साईं मुंहिंजा फ़क़ीर ग़ुलाम रसूल रायमू जो प्यारो दोस्त सरदार मीरवाणी गुगासर खां साह में सांडण जहिड़ो इंतख़ाब करे थो वफ़ा जांवरी जो नज़म। असां चेट सारियो कतिन खे संभारियो कसम सां अवां जे चुननि खे संभारियो। उतर जे हवाउनि डिघा ज़ुल्फ़ वारिया हिजाबी गुलाबी वचन यादि ॾियारिया। असां तुंहिंजे राहुनि में केॾो निहारियो असां चेट सारियो कतिन खे संभारियो। उहा राति साॻी उहा चांदनी हुई अवां बिन किथे पर उहा रोशनी हुई तके बसि सितारा सुबुह उभारियो असां चेट सारियो कतिन खे संभारियो। ज़हन ते अवां जूं उॾारूं हुयूं दरिया सां अवां जूं पचारूं हुयूं अलाए कीअं अवां ॾिस असांखे विसारियो असां चेट सारियो कतिन खे संभारियो। महक हुई वणनि में थधी माक जहिड़ी जुदाई बि बीठल हुई टाक जहिड़ी असां रूह तोड़े तॾहिं हो उॾारियो असां चेट सारियो कतिन खे संभारियो। विछोड़नि असांखे बखियो राति भर हो अवां जे उजागनि कखियो राति भर हो तुंहिंजी तांग वेतर असांखे हो मारियो असां चेट सारियो कतिन खे संभारियो। दिसंबर जूं रातियूं वसियो पिए थे पारो बदन बर्फ़ सारो मथा हो सियारो अवां बिन असां कीअं अकेले गुज़ारियो असां चेट सारियो कतिन खे संभारियो। हाँ असां चेट सारियो कतिन खे संभारियो।